तहार बहिन चोदलो कहत रह कि खेसरिया के गाना रिलीज ना हुई और खेसरिया 5 करोड़ रुपया ले लेबा गाना लिखे दे। हाँ, ये भाई लोग सुनो लोग बहुत झूठ साच बाटे। न्यूज जौन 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 जना न्यूज बनावत रह लोग दो पैसा कमाए खातिर, तो पैसा कमाए खातिर दूसरा के बदनाम मत करो, ठीक बा। 5 करोड़ रुपया तार पापा जाके दे रहा तार मौसा जाके दे रहा जौन जना न्यूज बनावत रह लोग। एक आवश्यक सूचना है। नोट हमारे चैनल के माध्यम से गाना प्रमोशन होता है और गाना को एक मुखड़ा बजाकर सुनाया जाता है और अहिरान के गाना जो सिंगर कॉपी करके गाता है उसका रिलाई भी किया जाता है। और अगर रिलाई होने के बाद जो सिंगर मुझे धमकी देगा उसे सीधे कानूनी कार्रवाई की जाएगी। व्हाट्सएप नंबर 8235671802। ओनर क्रिएटर अमरेश अहिरान। बहुत जना बोलल देखनी हम न्यूज, ठीक बा। हमारा पास बहुत फोन आइला, बहुत सुबह से बहुत फोन आइला कि का भैया सब कुछ फोन कर तो कहत का भैया खेसारी भैया गाना रिलीज ना होई, दूसरा चैनल से रिलीज ना होई, दूसरा कंपनी से रिलीज ना होई, सब कंपनी खातिर रिलीज होई। वीडियो शूटिंग हो गइल दिल्ली में, लोग सब बीच में बहुत जल्द 2 से 4 दिन में वीडियो सॉन्ग रिलीज हुई। धाकड़ अखिलेश कश्यप के लिखल बहुत सब जबरदस्त सॉन्ग बाटे, रिलीज हुई। जौन जना कहत रह के 5 करोड़ रुपया ले लेबा जाके दे रहा पापा दे रहा खोजवा में कोच से एती कोच से कहत सब कागज आइल बा, कागज दूसरा चीज के आइल बा कागज, ठीक बा। यानी अपन न्यूज के चैनल के व्यूज संभाल के रखो सब, ठीक बा। आता 15 वर्ष में कोनो कुछ ना बिगाड़ पहिले तो अब कौन का बिगाड़ी दे, पहले तो कुछ ना रहे तो कुछ ना होई। आज सब धने बा, सब तो राजे बा अपने सरकार बाटे अही रे के। आज झूठ सच न्यूज मत बनाओ से बेटा, ठीक बा। तो रिलाई ऐसा करूं जनू कि फिर बैठल उठल दूल्हा मुझे, ठीक बा। हम ई बात हम नहीं कहत जाके अखिलेश कश्यप कहत रहन काहे कि अखिलेश कश्यप के एगो न्यूज हम देखनी न्यूज चैनल से हम देखनिया और हम बात भी कनिया, लेकिन फोन लगा के मुझे 4 बजे हमरा पता रहे कि ना कुछ भइल नहीं झूठो के न्यूज चैनल में जैसे। और झूठो के में पवन सिंह के बदनाम कइल जा रहल बा। पवन सिंह के कोनो गलती नहीं है एमे, पवन सिंह के ना कोनो सिंगर के कोनो गलती नहीं है, ठीक बा। झूठो के वो सही अपन न्यूज चैनल मीडिया दू पैसा दू रोटी घर के चलत नहीं है। घर तो पवन खेसारी एक को मतलब 2 घर के रोटी चलत नहीं है, 2 के, ठीक बा। तो एक चलते पवन सिंह के भी बदनाम में कहा जाता है। पवन सिंह से ही करवावल गेल, पवन सिंह को ग्लोबल म्यूजिक के कोनो दोस्त नहीं है, ठीक बा। ग्लोबल म्यूजिक से खेसारी लाल यादव बात करे बाड़न ये कोनो डील नहीं के भाई, ठीक बा। तो गाना रिलीज होई रहो सब के बीच में बहुत जल्द है। जवन जना कहत रह लोग के गाना रिलीज ना होई औकात में रहो, ठीक बा। औकात में रहो के बात करो अपन न्यूज चैनल में जाके संभाल के रखो, ठीक बा। चलो फिर मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। और हमारे चैनल के जो सब्सक्राइब नहीं है पहले चैनल को सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन दबा के ऑल घंटी के ऑल कर दी कि जब भी हम वीडियो डालम आप लोग के पास नोटिफिकेशन पहुंच जाए। और ये फेसबुक पेज पर देखा था तो फेसबुक पेज के नाम बाकी हमार अमरेश अहिरान रिलाई मशीन से ओकरा के फॉलो कर लो और इंस्टाग्राम आई डी बाटे अमरेश अहिरान ऑफिशियल से ओकरा के जाके फॉलो कर लो। चलो लोग फिर मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हो भोजपुरी समाज, धन्यवाद।